ए भोले बाबा, इस अभागण की भी सुन ले। कितनी अरदास लगा ली मेरे बाबा, कड़ै गलती हो रही है, तेरी भक्ति में किमे कमी रह रही है बाबा? मेरी भी गोदी भर दे ना। ज्यूकर पार्वती माता देख अपने नंदलाल नै खिलाण लाग रही, मेरी भी सूनी है झोली, भर दे मेरे बाबा। एक लुगाई जब पूर्ण होया करे बाबा, जब वा माँ बण जा। अड़ोसन पड़ोसन ताने मारे हैं मेरे, न्यू कहे, "तू बांझ सै, तू बांझ सै।" ये बात मेरे कालजे नै छोले है बाबा। तू तो परमेश्वर है ना, तेरे हाथ में सारी शक्ति है बाबा। मेरी भी सुन ले, अपनी इस बेटी की भी सुन ले। मेरी या सूनी गोद भर दे बाबा, मेरी या सूनी गोद भर दे। सुन ले बाबा मेरी। रो मती ना बेटी, दुखी है तू, सब ठाकुर जी पार लगाएगा। ऐसा यही बेड़ा पार करेंगे, यही सुनेंगे सब कछु, यही करे वारे, हम तुम कछु करे वारे ना, तेरा बेड़ा पार होगा, चिंता मत कर। बस माँ, यो आशीर्वाद मिल गया ना, बस आपका पार में पार जाना चाहिए। बाबा के दरबार में आ गए तो सबके आशीर्वाद है। बना रखो बाबा। बालक की रोण की आवाज आ ना। यार तो है। कोई है अड़े? किसका बालक है यो? सुणै कोई मेरी आवाज? अर तो कोई दिखता ए कोनी। बस, इसी कलयुगी माँ कौन होगी जो बालक नै न्यू गेर गी? एक मैं भी माँ हूँ जो तरसण लाग रही हूँ, कोई मन्नै माँ कहवै, मेरी या सूनी गोदी बालक की गेल्यां भरे। कदे भोले बाबा नै यो मेरे खातर तो नी भेज्या आड़ै? आड़ै कोई कोनी रीना, अर इसनै तू आड़ै छोड़ के भी नी जा सकती। एक काम कर, इन्नै अपणी गेल्यां ले चल। मेरा बालक है यो आज तै, मेरा बालक भोले बाबा नै दिया मेरे ती, मेरा बालक। तोड़ के धर दी या छतरी, बेरा कोनी। माँ, देख। किसका बालक ले आई हो? अर जा कित रही थी तू? मैं मंदिर में गई थी भोले बाबा के दर्शन करण ताईं। यो ए काम तन्नै, और किमे काम कोनी? घर कानी भी देख लिया कर महारानी। तो माँ, घर का तो करके गई थी। हाँ। देखा थी आड़ै। चाय की उड़ते ही तू देखे कोनी गई, घर का करके गई थी। किसका है यो बालक? मेरा है माँ। तेरा है? बालक को तन्नै तो नहीं पाड़ ली? कितने बालक आए थे तेरे, बांझ है? ये बांझ ना कह दिए माँ, भोले बाबा नै मेरी सूनी गोद भर दी। ए, सतयुग कोनी यो, अक तू मंदिर में रोवै थी अर भोला बाबा प्रकट हो गया अर तन्नै बालक दे गया गोदी में। किसका बालक ठा ल्याई? मेरा बालक सै। तेरा किसका बालक क्यों? कड़े तै आ गया? ये किसका बालक है, मन्नै दिखा उरै नै। मेरा बालक सै। अर छोरी? छोरा। किसका ल्याई सै काला माथा, ये टिंगरी किसकी ठा के ल्याई तू? मैं किसे की ना ठा के ल्याई। या चोरी कर ल्याई किसे का? हाँ, हाँ। इब यो काम और करण लागी के? ना, ना। ढक्कन है। चोरी कोनी करके ल्याई मैं। मैं मंदिर में तै धोक मार के ना आई ना, उड़ै चिणाई लाग रही थी माँ, उड़ै ईंटां के ऊपर पड़ी अर रोण लाग रही थी। मन्नै ना उड़ै रुक्के भी मारे, किसे की सै के, किसे की सै के, उड़ै कोई भी कोनी दिख्या। फिर मैं इसनै गेल्यां ले आई। ओहो, राजा जनक हल जोड़ै था अर धरती में तै सीता माता लिकड़ आई अर घरां ले आई बस। इन्नै जड़ै तै ले आई थी, उड़ै छोड़्या, के बेरा किसका पाप सै हो। जै इसे भले घरां के जामेड़ी होंदी है, तो ईंटां पै थोड़ी पड़ी पावै। तू चली जा गेर परै। ना माँ, मैं किते ना लेके जाऊं, अर पाप पूप नहीं कह देगी। और क्या है यो? मेरी छोरी है या, आज तै आड़ै रहवेगी इसे घर में। मैं इसनै माँ बन के दिखाऊंगी, अर तेरा बेटा देखिए। तू हमारी छाती फूक के दिखाओगी? एक थोड़ी थी। तो माँ, ये के कहन लाग रही तू? पाप थोड़ी कहा करें, बालक सै, लहू की बूंद सै यार। लहू की बूंद ना सै। खच के। शर्म तो आंदी कोनी, बेशरम, तड़के लिकड़ के गई थी, ऊपर तै पाप ठा ल्याई किसे का। घणी ना बोले, ठीक सै, नीचे आवाज में बात कर। ए, जाम के दिखावै ना एक आधा, लोगां के थारे कोई ठा ल्यावै। तो भगवान नै सुणी है मेरी, ठीक सै। उसकै आगे रोण लाग रही थी मैं। मेरी सुण ले भगवान, और तन्नै ठा ले। तो भगवान नै तो है ना मेरी सुण राखी है, तेरी कोनी सुणी। क्यों ना सुणी? देख, मेरी गोद में रही है छोरी। ए, या अपणी कोख तै जामेगी, तेरी ढाल लोगां के ना ठावै, कूड़ा करकट में तै, तेरा किसका बिगाना गू यो। माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रही है, लहू की बूंद सै या, अर इन्नै पाप बताण लाग रही, तेरे पाप चढ़ेगा। बतेरी होली बकवास, तू इन्नै जड़ै तै ल्याई थी ना, ओड़ै छोड़्या, ना मार खागी मेरे हाथ तै भी। लेके बैठ जाइए इसनै, और काम तेरा बाबू कर जाएगा। तो मैं आप कर लूंगी माँ काम। अर रही बात जी तै मारण की, मन्नै बेशक तू जी तै मार ले, पर या इसे घर में रहेगी। तू आए माँ, तन्नै न्यू भीतर बड़ लेण दी। आए, या मेरै काबू आवै सै के? झोटा सी पलकै ना हो रही। बाहर धक्के मार देवै इसकै, इब खामखा म्हारै और काल म्ह लागेगी। ये मैं तो सांच पहले काढ दूं, फिर वाही बात। वो टिंगर भी पग लागण देंदा हो, उसनै आ जाण दे आज। के आ जाण दे माँ, वो उससे के मेर लेवैगा, इब मेरे बालकां पे के असर पड़ेगा? तू चिंता ना करे, उस छोरे नै आ जाण दे, इसनै कोई घर में रहण देगा, जिब असर पड़ेगा ना तेरे बालकां पे तो। तू काढे चाहे ना काढे, पर रहण मैं ना दूं इसनै आड़ै, खामखा मेरे बालकां पे असर पड़ेगा गलत। मैं तेरे गेल सूं, टिंगर भी पंजे लागण देंदा हो। ये बात, इस तरह मुंह फुलाई बैठी सै। और के करूं, अपने भाइयां नै रोऊं के? और घर में मेरी पूछे कोनी, कोई आओ ऐरा गैरा नाथू खरा आड़ै, खाला जी का बाड़ा सै, अर किसे नै बाड़ ल्यो। अरे ओ, अरे शक्ल अच्छी कोनी तो बात तो अच्छी कर लिया कर। हाँ, मेरी तो शक्ल अच्छी कोनी, मेरी तो बात भी अच्छी कोनी, मैं खुद ही अच्छी कोनी, अच्छे तो और बतेरे हैं। फिर तन्नै बेरा सै सारी बातां का, तो फिर क्यों खामखा प्यां प्यां करे है? आदमी बाहर तै आया सै, राजी बोले, इतना भूंडा थोबड़ा बनाए रहेगी, वो सै पहले इतना भूंडा और बना ली। के लेके आया बाहर तै? पत्ते घड़ के आया होगा। के बन्नो लेके आऊं? एक गेल तो पाड़ दे पूरे, मेरी तो कदे सुणिए ना, और ल्या तीन चार। बन्नो ये आ रही सै, इनतै तो सार ले। भूंडे रासे होए भाई। अरे वे म्हारे बालक सैं, न्यू तो देख तू बोल। इन बालकां नै बिघन कर राख्या सै, मेरी सुणेगा जिबे बताऊंगी, तू तो प्रचार करदा हांडै सै। अरे के प्रचार कर दिया मन्नै, के मैं फूटेगी? थोबड़े तै बताऊंगी के मैं? सुथरे मुंह की ल्याया था, उन्नै तो चला दी बंस बेले। वा बनड़ी गई थी मंदिर में धोक मारने। अरे के बेरा किसका पाप ठा ल्याई, एक टींगरी ल्या री सै। बिघन माच रहा तड़क्या का। टींगरी ल्या री सै? के मैं समझा कोन्या मैं? हाँ, इसे भूंडे थोबड़े आले की तेरे क्यां नै समझ में आओगी। अर तेरी महारानी गई थी रूपल दे मंदिर में धोक मारने, विक्की आली बहू। अर वा उल्टी आई जी, के बेरा किसका टाबर ठा के ल्याई, के चोर के ल्याई सै, अक ठा के ल्याई सै, के पड़्या पाया सै। अर किसे नै बेरा पाट गया ना, तड़कै पुलिस बाहरणा के चक्कर काटेगी, लेने के देने पड़ जाएंगे। देख, देख कितनी लाग रही है तेज तेज बोलने, आराम से बोल, बहू सै, बूझ लेंगे, हैं? गाल में कहा जी, किसे नै बेरा ही ना लग गया, मैं आराम तै बोलूं जी, जोर तै बोलूं जी, सारे गा दूंगी। डट जाता हूँ, तेरे तै जितनी राह की बात करूंगा उल्टी चालेगी। ए रीना, रीना, ए आइए बेटी एक बै। हाँ बाबू। बेटा, ये तेरी माँ के कहवै है? के कहो बाबू? के बालक की है का, क्यूकर के बता? अच्छा, मेरी बात पे विश्वास कोनी तन्नै? किसे का बालक थोड़ी है बाबू, अपणे घर में आ गया तो अपना ही बालक सै। बाबू, वो रास्ते में ना एकली वा छोरी रोण लाग रही थी, अर उड़ै कोई भी कोनी था लोग धोरै। मन्नै सारे घर रुक्के मार के नै भी देखे, जा जा के नै भी मन्नै टोह के आई, मैं पूछ के भी आई माणसां पै, या थारी छोरी है, थारी छोरी है? सब नाटगे बाबू, उड़ै वा लावारिस गेर राखी थी किसे नै पैदा करते के साथ। या धर्मात्मा देख ले। मैं ले आई बाबू, ना तो हम मर जावें उड़ै। मरण दे फेर, तन्नै काज करणा था उसका। डट जा। ठीक करे बेटी। देख तो, बता। इस माणस की बात देख, बोल्या ठीक करे बेटी। और जब मान ले वो तो डूब गया, जिन्नै पैदा करके गेर दी, उन्नै कुत्ते खा जाएं, डांगर खा, कोई और मार दे, न्यू बता यो पाप था? अरे इन्नै तो पुण्य का काम करया सै। इसका कुणबा में रला सै वा, अक इसका भाई भाभी घेर गया उस टिंगरी ने। तू बेटी जा, कर ले काम, हैं? ठीक करया तन्ने लिया। ना, दूध प्या दे उसने, पालना घाल दे उस खातर। डट जा, तेरी समझ में नहीं आ रही। मेरे तो समझ में आ रही से, घर का नाश होण कगार पे से। और ऐसे नाश, ईब का तने सांस का डर मन्ने तू दे दी। ना दाड़े चुप हो जी, बहुत देर होगी मन्ने सुनते तेरी। हाँ, मेरी तो सुणे ए कोनी, नहीं और यही सुणे। नहीं मानेगी, जब न्यू कह दी सांस नहीं काटेगी। ओह। यो किसका बालक लिया ये? आपने देख लिया था, अपना ए सै। अपना ए सै? किसी बावली बात करण लाग रही है? बोली बात ना करती शाना मैं, भोले बाबा ने ना मेरी सुन्नी गोद भरी है, अपनी ये छोरी है या। रीना, मैं समझ सकूं यार सारी बात। देख, इतने साल हो गए यार अपना ब्याह ने, भगवान ने सुन्नी झोली छोड़ राखी तेरी, तो अच्छी बात है यार, तै अपना बताओ बालक ने, पर इसा मजाक नहीं करया कर यार। मजाक ना करती, अर इब सुन्नी भी ना रह रही, भर तो दी मेरी गोद भोले बाबा ने। बताऊं के बात थी? मैं आज मंदिर में जा रही थी सवेरे, हाँ। अर मंदिर में तै जब उल्टी आऊं थी ना, तो या छोरी मन्ने रोंदी देखी। रोड ते 2 किल्ले भीतर ना, वो जंगल सा नहीं है, उड़े ईंट आंट ही पड़ी है और वो 1 किल्ला परां चिनाई चल रही है। हाँ, हाँ। उड़े या रोण लाग रही थी। मैं उस रास्ते पे आऊं थी घर खातर, मखा आड़े लोहा पड़ेगा, या भूंडे ढाल रोवे थी। उड़े फिर मन्ने या ठा ली, मन्ने सब तै पूछी भी, दिखाई भी, या थारी है के, थारी है के, किसे ने भी हाँ कोन भरी। इब जब मैं इन्ने उड़े छोड़ आऊं, तो या मर नहीं जावे। जब मारे मैं इसने घरां ले आई, फिर मेरे ध्यान में आई, भोले बाबा ने तो मेरी झोली में घाली है या। या तो अरदास लगाण लाग रही थी उनके स्यामी, मन्ने माँ बनना है, मन्ने माँ बनना है। अरे देख, माँ कहण आली मेरी गोदी में ए सै। यो तो तन्ने बहुत बढ़िया काम करा रीना। और देखिए यार, किसी गंदी दुनिया है, छोरी होना पाप थोड़ी है यार। लोग पैदा तो कर ले हैं और फिर किते भी फेंक जाएं। अर मन्ने खुशी है इस बात की यार कि तू उसने ले आई, कम तै कम इसने माँ बाप का प्यार तो मिल जाएगा। और आपां ने बालक की जरूरत थी, आपां ने बालक मिल गया। आप खुश हो ना? ऊपरले मन तै तो नहीं कहते ना? मेरे बेरा है, इसे बात का डर हो रहा था, क्यों ना आंदे के साथ ना माँ भी, रेखा भी, सारे मेरे सिर पर चढ़ गए। किसकी ठा ल्याई, गंद सै यो, पाप सै यो, किसका गंदा खून सै, बेरा नी के के सुनी है मन्ने। मेरे न्यू थी, आंदे के साथ आप भी मन्ने छोह में आओगे, पर मन्ने अच्छा लाग्या आपके विचार सुनकर। कोई बात कोनी। पर माँ तो न्यू बोली, जड़े तै इसने लेके आई ना, उल्टी उड़े छोड़े। मैं कोन छोड़ के आऊं किते भी, अपनी माँ ने समझा दिए। मैं कह दूंगा माँ ने यार, देख बेरा के है, माँ का बाबू का है बूढ़ा दिमाग, वे पहला के जमाना के आदमी हैं। बाबू ना बोला कुछ भी, बाबू तो बहुत खुश होया। बाबू ने तो मेरे ते आशीर्वाद भी दिया कि बेटी बहुत बढ़िया काम करया है, बल्कि जिनने यो कुकर्म करया ना, जो ये जिन्हें छोड़ के जा रहे थे, बाबू तो उन्हां गाल बकण लाग रहा। तो शर्म आनी चाहिए उन्हें यार, तन्ने तो बहुत बढ़िया काम करया, मैं भी कहूँ या बात। अर रही बात माँ की, तो माँ का तन्ने बेरा है, माँ बैकड़े जा है यार, एक दो दिन कह लेगी फिर रह जाएगी। तो आप नाम दोगे ना इसने अपना? इसने मैं वो हर चीज दूंगा जो एक बेटी ने बाप ते चाहिए, ठीक सै? चिंता ना करया कर तू, तो खुश है ना बस? बहुत घणी। हाँ, तो तेरी खुशी में ही मैं खुश हूँ। के कर रही रेखा? के कर रही हूँ? ये देख, यो और टूट गया। 70 बै कह ली इसने, दाऊ ठकवा दे, दाऊ ठकवा दे। तो सारी हाण छांव में क्यों बोलो जा है? क्यूकर बोलूं अरे? जा, एक गिलास पानी ला दे। पानी पूनी हो रहा है अपना, बाहर जाके पीवांगे पानी पूनी किते। आड़े रहण का कोई मतलब ना रह रहा अपना। के होया? क्यों भड़क रही है? क्यों भड़क रही? वाह तेरी भाभी, के बेरा किसके गंद ने ठा के ल्या रही सै। गंद? बालक ल्या रही सै एक। बालक? कैसा बालक? किसा होया करे बालक? मंदिर में गई थी चाल के, राह में पड़ी थी छोरी, अर ठा ल्याई। रास्ते में से छोरी ठा लाई? हाँ, रास्ते में तो है। नू कहते, बुझी नहीं किसी ने? सबने बुझी थी, पर वे किसे की सुने है? और न्यू और कह है, मेरा बालक है, मेरा बालक, किसे ती ना देती। चल तू छोड़, ज्यादा भड़क ना ले। एक तो रोटी ला दे, मैं भी पूरे दिन ते थका होया हूँ, ड्यूटी ते आया हूँ अभी। तो भड़क भी ना लेऊं, म्हारे बालक पे के असर पड़ेगा? अरे म्हारे बालक पे कोई असर कोनी पड़दा, तू दूर रहा कर उसते। तो कितनी दूर रहूं, घर के घर में हूँ, न्यू तो उठती उसका का माथा दिखा मने। के करें अब ये बता? करे क्या थी कोनी, चाल आड़े ते लिकड़ ले। सुबह माँ बाबू ते बात करूंगा, इब तू खाना देती हो बता दे, ना तो मैं खुद लेके खा लूंगा। ले आऊं सूं। मेरे ते ही छो दिखाओ जागी सारी हाण। सुनो के? हाँ जी। मैं कल की न्यू सोचण लाग रही हूँ, अक भोले बाबा की कृपा तै देखिए, कितने टाइम बाद इस घर में खुशियाँ आई हैं, है ना? अर मेरे न्यू थी, घर में जब बालक की किलकारी गूंजेंगी ना, तो घर में प्रोग्राम करवावांगे। हाँ यार, या तो बहुत अच्छी बात है। अर सही है यार, तेरे मुंह तै जो भी बात लिकड़ै है ना, वा बढ़िया ही लिकड़ै है। मैं तो भगवान का लाख लाख धन्यवाद करूँ हूँ कि इसी लुगाई भगवान और किसे ना दिए, सिर्फ मेरे तै दिए। अच्छी है। बहुत स्वार्थी आप तो, अपनी अपनी सोचो हो, दूसरे का ही भला हो जाण दिया करो। अरे यार, ये तो सब मजाक की बात थी। बस मैं तो भगवान तै यही दुआ करूँ हूँ, भगवान हर घर में इसी बहू देवे। तेरी माँ तै पूछ के देखिए एक बार, वा बतावैगी किसी बहू देनी चाहिए, यार, किसी माँ नहीं। की चिंता ना करे तू, ठीक सै? ये मन्नै न्यू बता बस, प्रोग्राम कितने आदमियां का करवाणा है, थारे घर कानी तै कितने आदमी आवैंगे, उरै का मैं देख लूंगा। ओहो, बड्डे इस घर में माँ बाबू हैं, माँ बाबू तै बात करो, हैं? अर आपां नै यो फैसला ले लिया ना, तो न्यू कहवेंगे, ये चौधरी बण गए घर में। एक बार उनकी सलाह लेके ना, वे के कहवैं हैं, फिर उसके बाद सोचांगे। देख, बाबू तो नाटै कोनी, मैं नाटूं कोनी, आप नाटो कोनी, रहगी माँ अर छोटा डॉन अर छोटा डॉन की बहू। हैं? इन तीनवां की एक घड़ी रहै, अपणा तीनवां की एक रहै। तो बाबू मना लेगा इननै भी। तो इन तीनवां तै बात करनी पड़ेगी। हाँ, तो पहले बाबू तै भी करिए, फिर भी बड्डा है इस घर का, मुखिया सै, है ना? उठै बिठा लेंगे ना बाबू नै। बाबू तै कहने की जरूरत कोनी, तो अपना आप ए कह देगा, हाँ, करना चाहिए भाई। हाँ, बालक सै। तो फिर बाबू के स्यामी में बोलने को नहीं पावेंगे, सही हो जाएगा। और फिर लिस्ट बना लेंगे, कौन बुलाना है, कौन नहीं बुलाना। और नहीं तो करो ही मत ना, बुलाओ सबनै। गाम नै जिमा दूं पूरा नै। और के, मजा आओगा। सही बात। मेरी छोरी बड्डी होगी तो मैं न्यू दिखाऊंगी, देख तेरे पापा नै ना तेरे खातर देख गाम तै न्योता दिया था। अरे यार, उसके खातर तो सारी जिंदगी है, तेरे खातर के लेके आऊं, लांचा लेके आऊं, के लेके आऊं, बता। लांचा लूंचा मन्नै, मेरा पेट दिखै है, सूट। ओहो, किम्मे कोनी दिखै, न्यू लागणा चाहिए, देखिए, बस। ये तो ठीक सै, ये तो मेरा भी दिखै है। ना, ना, मर्द माणस तो न्यू ठीक लागै रे, लुगाई फिर भी थोड़ी ही। एक बात तो है यार। के? जब तै बाबू आई है ना घर में, तेरा चेहरा मैं हंसता हंसता देखूं यार। है ना, सारे रोती रहा करती ना पहला, और सारी हाण खुश राखै है मन्नै 24 घंटे, हैं? अरे कल तो मेरे तै रोंदे रोंदे न्यू भी कही, माँ। मेरी खुशी हुई मन्नै। सही है, न्यू रहा कर। भाई, सही है, सही है, करे चाहिए। जाके बाबू तै बात कर लेना। हंसती रहा कर, कर लूंगा ठीक सै। हाँ, चल। बेरा नी ये क्यूकर बांध राखी सै, ढीली हो रही है। अरे चोट खा जाएगी, छोरा कर देगा इन्नै तै। के खराब माटी कर देगा छोरा? अरे खराब माटी नहीं ना, बांध देगा, तेरे तै कहूं सूं, चोट खा जाएगी बैरी। तेरा तो मुंह बांध राख्या सै छोरे नै। अरे बहू नै गेल, बता के कहवै सै, क्यां तै राजी होया आवै? ओ पागल है, मुंह ना बांध रख्या, मुंह ना बांध रख्या, म्हारी तो छाती चौड़ी कर रखी है छोरे नै अर बहू नै, तन्नै बेरा सै। न्यू कर, छाती चौड़ी कर राखी नै, एक कमरा बनवा ले छाती पे, ठीक रहेगा, मेरी दो खाट घल जाएंगी। ए बेहूदी, ए कदे तो ढंग की बात कर लिया करे। मैं न्यू कहूँ हूँ, गाम में सारे में वाह वाह हो रही है कि भाई राजकुमार के छोरे नै अर बहू नै देख एक नन्ही सी जान तै जिंदगी दे दी। अच्छा। हाँ। फिर एक काम कर, गाम में गोहा मरवा दे, न्यू कह कोई ऐर गैर टाबर जामै नै, राजकुमार के घरां बारणे के आगै लुटा आइयो। अर नन्ही सी जान नै जिंदगी देण नै राजकुमार का छोरा अर बहू तैयार सै। देख, के भूंडी औरत सै रे। भूंडी कोनी बाबू, एक नंबर की बात कही है माँ नै। अर मैं तो न्यू कहूँ था, सारा गाम में रुक्का पाट रहा, गैल गैल एक बढ़िया और काम कर दिया। हाँ। कुआ पूजन करवा दो छोरी का, मैं न्यू हूँ, गाम न्यू कहेगा। कुआ पूजन करवा दे, म्हारी कोनी वा। कुआ पूजन करवा दे। अरे वा म्हारी सै। आग लगा दे उसका मुंह कै। माँ, किसी बात करण लाग रही है, और बेचारी नन्ही सी जान, उसनै के बेरा उसका। इन्नै न्यू कर बेटा, इन्नै दिखा दे जन्म पत्री, लिखवा दियूं मैं मन्नै। छोरे की तो लड़की और मेरी पोती। बड़ा सुथरा काम करया, बहुत अच्छा काम करया। एक आधा और नाम लिखवा दे बावला। इन्नै कह्या करें बेटा, खानदान का असर। देख, तेरे दादा अर दया धर्म आले आदमी थे, अर तेरे मामा नाना हर नै तू जाणे सै। अरे भूखे आदमी नै एक टूक नहीं दे, प्यासे नै एक बूंद पाणी नहीं दे, असर तो वो ही रहेगा ना इनमें भी। बाबू, तो फिर तमनै ब्याह करया जब कोनी बेरा था इस बात का? कौन ओटै था इसनै? म्हारे घरक्यां नै ओट तो लिया। बेटा। मुंह देखिए इसका। तेरे दादा हर आगै मेरी चालै ना थी। ओहो, इब चला ले। तेरे दादा होर आगै तेरी ना चालै थी तै इस घर में इब मेरी चालेगी। अर जे आगाड़ जलवा पूजन का और गीत गाण का नाम लिया ना, तो मेरा मरी का मुंह देखोगे। देख ले। अरे मर जा जब, यो घर सुधर जा तू मर जा तै। मैं मार के मरूंगी सत्यानाशी। के करूं बेटा? तम क्यों कलह करण लाग रहे हो खुशी के टाइम पे? कहीं खुशी? माँ, इतने दिन तक तू न्यू कहा करती कि बालक कोनी होता, बालक कोनी फिर उसका होया सै के वो बालक है? हाँ, तो माँ है तो बालक है। बेगानी टींगरी सै वा। कौन कहे माँ? मैं कहूँ सूं। बेरा तन्ने उसका बाप कौन है? तन्ने बेरा उसका बाप कौन, किस खानदान की सै वा? मैं हूँ। इस खानदान की है। बेटा, बटोड़े के मुंह में तो गोसे लिकड़ेंगे। ये बटोड़े ने जितना छेड़ेगा, उतने गोसे बाहर आओगे। मेरी बात सुन ले, एकले गोसे भी ना लिकड़ते बटोड़े में तै, सांप भी लिकड़े हैं, और लड़ जा ना तो पाणी भी ना मांगै अगला। अरे तू सांप तै कम सै के, सुख का एक बूंद पाणी नहीं पीण देती किसे ने। हाँ, मैं सांप तै कम कोनी, दो मुंही सूं, और मेरे सीध में आगे ना, इतना चुप सूं, इतना चुप सूं, आगे देख लियो के असर होगा। और तू सुन ले, जै आड़ै लुगाई गीत गाण आली आगी ना, तो तेरी बहू और वा छोरी बाहर मारूं बगा के दोनों ने। फिर कदे न्यू कह दे, अक म्हारा लुगाइयां में जुलूस काढ दिया, आड़े रहण दिए। और तू जब पंचायती बना है ना, तो मैं भूल जाऊंगी अक तू मेरा माणस है। अच्छा? हाँ। तम एक काम करो बेटा, सांझ ने रोटी लेके तू आइए घेर में, ते तेरी उड़ै गादड़ी सी छेद के गेरूं। आग लगा दे परोसा के, मैं तो ना आऊं, तन्ने भूख हो तो गिटण आ जाइए। अरे हाँ। तन्ने बेरा सै आड़ै मैं तेरे धरूं कोन्या, बहू सै बालक सै, के कहेंगे, उड़ै तन्ने को छुटानी है। ने हाथ तो लगा के देखिए। बेटा, तू कर तैयारी, आ, तन्ने मैं बताऊंगा। तो पुजवा के दिखा दिए जलवाड़ा, गवा के दिखा दिए गीत। आया गादड़ी छेतण आला। मर रही वह दिन चालिए। हाँ, ले गया खेत में बटोड़ा थे ले आया। खा जाएंगी घेर के अड्डा। तो माँ रुक जाओ, ये बुरु करना क्यों कड़ा? अरे रहण मेरा, बिगन की खाड़ तो तुर तेरी बहू सो। ए देख, अपने ऊपर नहीं आण देती। क्यों? अक मन्ने ही घर का नाश ठा रखा है। एक तै और लाख तै उस बिगाने गू का मैं आड़ै कोई खुशी नहीं मनाण दूं। बेगाना गू तू सै, वो पोती सै मेरी। मेरी लाश पर कट्टा पैगी, बहू जे टोकणी लेके टपगी तो कौआ पूजण। सोच लियो। अरे मरण दे इन्हें, टपावांगे की लाश पे गई, पहले तेरी ये लाश गेरांगे, ठीक? मतना चिंता करे बेटा, पोती सै अपनी ना, अच्छी ढाल खुशी मनावांगे। चिंता की बात कोनी बाबू, मैं तो बस सिर्फ न्यू सोचूं, जिस खुशी खातर आपां तड़प्या करते, दिन रात वा मंदिर में पड़ी रहा करती, भगवान की पूजा करया करती, वा खुशी अपने घर ना आगी। और उसके बाद भी बेटा, क्यों माड़ा मन करे सै? न्यू बता, एक घर में गलत हो जा, तो इसका मतलब यो थोड़ा सै हम भी उसकी गैल वे पन्ने ठा ल्यां, हैं? कुछ नहीं सै, टाइम गुजरेगा, या भी लाइन पै आ जाएगी, हैं? शाबाश, माड़ा मन मत करे। अरे, मैं तेरी गैल सूं। बेरा ना भाई, किसी रांड सै, इन अपने बालकां की भी खुशी नहीं दिखती रे। न्यू कह रहे, माँ बाप तो अपने बालकां की खुशी में खुश रहा करें, या कलियारी बस अपने में ही मस्त रहना चाहो सै भाई। देख ले, अगर मन्ने भनक भी पड़ी हो तो न्यू सोचै जाण तो मैं तो इस घर की बेटी ए कोन्या। अर झूठे मन तै भी मेरे धोरै फोन ना करया अक ले भी छोरी आ न बुला ल्यां, अक मान सम्मान कर द्यांगे, अक घर में इतना बड़ा फंक्शन करण लाग रहे हैं। इस तरह करें जाण तो मन्ने बेरा लागा पड़ोसियां तै, अक थारे घर में तो फंक्शन होण लाग रहा है। अर मेरे धोरै फोन भी ना करते। अगर माँ बाबू जिंदा हैं जब भी मेरे धोरै फोन ना करते, कल नै ये मर गए तो मन्ने बुलावें भी ना गे। मैं देखूंगी ना, मैं करवाऊंगी इनके फंक्शन। माँ, माँ, देखे घोड़े बेच के सोण लाग रही है, कती भी शर्म कोनी आंदी थमने तो। राजी खुशी तो फोन कराया ना करदी, आज खुशी के टाइम पर भी फोन ना करया, कितना मारे मेरे धोरै। रहण दे, ये झूठे ढोंग ना करे तू। और किमे रह रहा है? और किमे के? बक लिया सारा। हाय माँ, जमा भी शर्म कोनी आती के? हैं? शर्म ने मैं भुंडा काम कर रही सूं। तो इतना बड़ा घर में फंक्शन होण लाग रहा, मेरे धोरै फोन करण जोगी भी कोना तू। हीरा रे फिर गाजरां में खोरा, जब मन्ने आग लगाणी फंक्शन के। तो न्यू होण लाग रहा यो फंक्शन। तन्ने न्यू ना बेरा, अक तेरी माँ का सुभा किसा सै। मैं किसे दूसरे टब्बर ने देख के राजी कोनी, मेरे तै न्यारा। अर वो बिगाना अड़ंगा वो ठा के ल्या रखा, केरा कित तै, केरा किस की सै वा टींगरी, उसकी खातर ये सारा गाम में हवा दूधू फैला रखी। अर तू नी सोचा है, अक तेरे धोरै फोन कोनी करया। मेरे तो बताई भी कोना थमने। अरे कम से कम बता तो देते, यो बिगाना गू ठा के ल्या रही और थम इतना बड़ा फंक्शन करण लाग रहे, राजी हो रही तू तो, लाडू बटेंगे अड़ै तो। ए, आग में घी ना गेरे सुनीता। आग में भी घी मैं गेरूं हूँ। मैं राजी हो रही सूं। मेरे धोरै तो इस ताई का फोन गया। मैं राजी हो रही हूँ के? राजी हो रही तू? हाँ, देख कितनी राजी होण लाग रही है। बतला ले। कितनी राजी होके फोन भी कर देती। क्या नाम का फोन कर दूं? और दिन तो तू सारी बात ब्याह मंडरा हुआ है। और आज ये फोन कर दी ना। ढोल नगाड़े बाजे, उस नाम का फोन कर दे। तो हम राजी ए कोन्या, हमारे नाम का तो प्रोग्राम होता ए कोन्या। हम खुश हो, हम खुश होकर प्रोग्राम करते हो, जब ना बुलाई हो तो। इसने के बेरा, अक जिस दिन तै टिंगरी इस घर में आई सै, उस दिन खून के आंसू रोऊं सूं मैं। इसने भावै फंक्शन है। माँ, तू टेंशन ना लेवै, इब मैं आ गई हूँ ना, मैं करवाऊंगी उनका फंक्शन। मैं पूछूंगी उस भाई तै भी और उस भाभी तै भी। हाँ, तू ले ले भलाई, तेरे तो सूट बांधेंगे 5-10। क्यों, कई साल हो गए आंदी जांदी ने, टाबर टिकर था कोनी बांझड़ी के। हाँ, वो बिगानी ले लड़ी ठा ल्याई, उसकी खुशी मनावै है। साटन के सूट बांधेगी, बढ़िया पहले चाली थी, झोटा टक्कर, वे सूट पळा पळ करे, वे बांधेगी। राजी राजी बोलिए तेरी भाभी तै, मन्ने तो आग कोन लगाणी, ना उसके, ना उसकी टिंगरी के, और ना उसके सुट्टा के। हाँ, तो आग मन्ने भी ना लगाणी माँ, उसकी टिंगरी के और उसके भी। ए, जब क्यों इतनी टेंशन लेण लाग रही है? 5-7 महीने की बात है, तेरे भतीजा भतीजी होए ना जागा, जब आइए जापे में। हाँ, या बात सही है। हाँ। चोखा, उरै आगी तो या कम से कम एक खुशखबरी या तो मिलगी। दिमाग ठंडा हो गया या खुशखबरी सुन के तो मेरी। तेरे याद कोन्या, बताई तो थी, जिकरा करया तो था। ए भाभी, दिमाग तै लिकड़गी मेरे तो छो छो में। या तेरा बाबू बरगी सै, वो आवै ना ताता फाली बरगा होया, आंदे और सिर में मारै बढ दे। वो काम इसका सै। पाणी की घूंट प्याओगी के? ना, तेरी भाभी ने गूंद घाल रखे तेरी खातर, खा ले। उसका तो नाम ए ना ले। अर सै कित वा महारानी? भीतर बैठी है। हाँ, मैंने ना बेबे ने खिलावै है। ना उस बेबे ने। दूसरे का गू खिलाती है ना, बड़ा स्वाद है उसने। न्यू कदे खुद जाम के फेर खिलाओगी ना, जब अच्छी लागेगी न्यू कदे। तो न्यू कर, पाणी ले दे इसने, अर एक कप चाय बना दे। ले यो बैग ले जा रे। जूस बना ल्याऊं? और पाणी ए ल्या दे पहले। बड़े आराम तै चाल्या कर तू, ना इस तरह का सांस सेध जाएगा। के बेरा के होंदी, के होगी। ए माँ, इसी मनहूस बड़ी थी इस घर में, आज यो दिन ल्या दिया देखण ने। मन्ने बता, तेरे धोरै किसने फोन करया है? मेरे धोरै कौन फोन करै था? ताई बाला ने करया मेरे धोरै फोन। हाँ भाई, कोई ना, कोई ना, कर लो तुम, बता दिए मन्ने, मैं डाल दूंगा पेमेंट, ठीक है? ठीक है भाई, ओके, ओके। बात करनी थी भाई तेरे से। के बात करने में सीएम लाग रहा हूँ, बात करने में? कदे ढंग में भी बोल ले कर। ढंग तै बता, पैसे चाहिए के? पैसे पूसे कोनी चाह रहे। फिर? वा भाभी छोरी तो ले आई थी, फिर भी इतना खर्चा करण की क्या जरूरत है? के बात है, तै सीएम बन गया के? सीएम कोनी, सदस्य तो हूँ इस घर का। अरे सदस्य है तो मन्ने एक बात बता, आज तक मन्ने तो कदे भी बाबू के आगे जबान कोनी लड़ाई, तै मेरे आगे जबान लड़ाण लाग्या, बहुत बड़ा हो गया। मैं जबान नहीं लड़ा रहा, सिर्फ बात बता रहा हूँ तेरे ते। के बात बतावै भाई तू, ज्ञान देगा मन्ने? इतना खर्चा करण की के जरूरत है, बस ये कहना चाह रहा हूँ तेरे ते मैं, और कुछ नहीं। तेरे जेब तै लागेंगे बेटा, क्यों परेशान हो रहा है तू? मन्ने बता दे ना एक बार। बाबू लगाण लाग रहा, मैं लगाण लाग रहा, फिर के दिक्कत है भाई? अरे मैं कमा के देण लग रहा वो। अच्छा, तो इब तू कमा के देण आला हो गया। कितने के रुपये कमा ले भाई? 10,000, 15,000, 20,000? घर का खर्चा भी कोनी होंदा उसतै पूरा, कमा के दे सै यो। चाहे 10,000 दे रहा, चाहे 20,000 दे रहा, पर दे तो रहा। अब ये जो बिना बात का खर्चा करण लग रहे। मन्ने एक बात बता, तै यूपी में जाके पढ़ण लाग गया था, तो उत तै न्यू कही थी कि मन्ने के भाषा सीख के ए उठै की, करण लाग रहा, न्यू करण लाग रहा, किसने सिखाया तेरे ती, किसने कही यो ज्ञान देण की? इब भी बात यहाँ लैंग्वेज की नहीं चल रही। अरे यो ज्ञान किसने दिया है कि भाई ने जाके न्यू कह दे मैं कमा के दूं घर ने? तो फिर भाई को भी तो पता होना चाहिए कि क्या करना चाहिए, क्या नहीं। भाई ने कोनी बेरा के, सारी जिंदगी होगी भाई ने कमाते यार, उल्टी बात करण लाग रहा तू। अरे वो चल ठा लाई वहां से, और तुम इतना बड़ा टंडीरा करने लग रहे हो उसके नाम पे। वो एक में है ना, सबकी में बाहर आओगा। ठा लाई, भतीजी लागे तेरी, सोच समझ के बोल लिया कर। ठा लाई इसने। यो बड़े होण का ज्यादा घमंड ना दिखाया कर तू मेरे ते। बाबू, बाबू। अरे, के बात होगी? आइयो एक बार बाहर ने। अरे, के हो गया रे? बाथरूम में भी सुख तै ना रहे। मेरे ते एक बात बताओ, इब यो सीएम बना दिया घर का, यो जबान लड़ाण लाग रहा मेरे गैल, न्यू सोचता है कोनी मैं इसते बड़ा हूँ, देखियो। के बात होगी रे? न्यू कह ठा ल्याया उसने, इन्हें बोलने की तमीज कोनी। भाई ते प्यार ते करी थी आगे बात, भाभी वो बालक लेके आई, हमें कोई वो नहीं है, लेकिन इतना खर्चा जो किया जा रहा, वो क्यों करा जा रहा? सुन रे, तेरे मारूंगा कान पे, भीत में गजागा, समझ गया? के है तू, हैं? के लाग रहा है घर में, हैं? तेरे ते बूझ के करांगे के करना और के नहीं करना। मेरी आंख्यां आगे ते डिग जा, ना मारूंगा कमर घसीटूंगा फालतू। उरै खड़ा हो एक बार, जाओ ना। अगला न्यू कह है, 15-20 हजार रुपये कमाऊं हूँ, देण लाग रहा थारे ते, पूछूं भी ना के मैं। अरे 60-70 कमाऊं, हमने तो कद्दे कोनी कही। जितना तू 4 महीने में कमावै सै, इतना यो एक दिन, एक महीने में कमावै सै, इन्ने तो ना कही म्हारे ते कदे। तो फिर एक काम कर बापू, हाँ। इसके साथ ही रह ले, मैं चला अपना बोरिया बिस्तरा ठा के अपनी लुगाई ने लेके। डग जा, ले जा अड़े ते, डग जा, बाहर जा अड़े ते। करड़ा काम हो रहा है भाई बाबू छोरा का तो। अरे सारे माँ के पैड़े चाल रहे सैं, तेरी माँ, वा बहू, अर यो एक पट्टी पढ़ रहे सैं। मेरे तो समझ में कोनी आ रहा है, घर का होगा के, बता। छोरी ने गलती के करी है, मेरे तो या कोनी समझ में आ री बाबू। कुछ गलती ना कर राखी बेटा, कुछ ना कर राखी। जब आदमी के किमे बात समझ में ना आवै ना, उन्नै समय पे छोड़ दे, अपने आप सब ठीक हो जाएगा। समय सब तै बड्डा मल्हम हो सै हर एक घाव का, हैं? ठीक सै बाबू। तू इसा माड़ा मन मत करे। अरे मैं तेरी गैल रहा बेटा। वो कोनी बाबू, मन्ने टेंशन कोनी उस चीज की तो। हाँ। ले हटो, मन्ने स्कूटी स्टार्ट कर दो। कित जागा? कित जाऊं था बाबू, खल का कट्टा ठा ल्याऊं एक बार। हाँ, ल्या भाई, वो भी खत्म होण हो रहा है। मैं तो बाथरूम में जा था, आवाज मार ली तने। सुनीता, तू तो आज आई है, तन्ने तो इब जाण पाटी है। म्हारी छाती पर सांप तो उस दिन के लोटे हैं। हमने के रोटी आच्छी लागे है, पर करां तै करां के, कोई किसे की सुणता ए कोनी इस घर में। भाभी, मेरा तो इसा जी करे है, इस छोरी का गला घोट के ना मार दूं इसने। मन्ने तो फूटी आंख भी ना सुहाती या। हैं? दोबारा कहिए। फूटी आंख भी ना सुहाती मन्ने या छोरी। फूटी आंख तो मन्ने भी ना सुहाती। Our new क्यूकर गला घोट के मारी जाती, 24 घंटे उसके धोरे रहवे। फिर काम भी तो करती होगी। काम का मारा वा टोला ले, जब वा छोरी टैं कर दे है, जब उसके धोरे जा बैठे, टैं कर दे, जब उसके धोरे जा बैठे। ना, इतनी राजी होण लाग रही है, अक जाण तो इसने खुद की जामेड़ी है या। इतनी राजी क्यां तै हो रही है? खामखा राजी हो रही है, बांझ किते की, शर्म तो आंदी कोन्या, हांडे है किसे का गू ठाई। अरे एक बात बता तू, वैसे तूने या बात दिमाग में गेरी तो सही सुनीता। कौन सी? मारण आली। फिर मारेगा कौन है? कह तो दी मन्ने। कह तो आसान दी। थोड़ी ना है। बेबे, देख, इतनी आसान तो कुछ भी कोनी है। सारे काम प्लानिंग के हिसाब तै होंगे। और प्लानिंग आपां करां, मैं कर भी लूँ और तन्ने बता भी दूँ, जै तू मेरा साथ दे तो। भाभी, तू एक बार बस बता दे मन्ने, अक मन्ने करणा के है, मैं तेरे गैल खड़ी हूँ। देख सुनीता, तेरी भाभी आड़े रहते रहते तो हम इस छोरी के नेड़े जा नहीं सकते। तन्ने कुछ इसा तिकड़म करणा पड़ेगा, इसने इस घर तै काढे कुछ टाइम पे। तन्ने मैं काम अपने आप निपटा दूंगी, बस इतना ही साथ चाहिए तेरा। बस भाभी, यो छोटा सा काम है, यो तो मेरा दाएं हाथ का काम है। उसने तो 2 मिनट राजी बोलूंगी, अर वा घर तै बाहर चली जागी मेरे गैल। फिर जो तन्ने करणा है ना, वो कर लिए। इतनी आसानी तै वा जावे कोनी छोरी ने छोड़ के। तन्ने कुछ ना कुछ गहरी साजिश करनी पड़ेगी, कुछ ना कुछ स्कीम बिड़ानी पड़ेगी। स्कीम तो के बिड़ानी है, नू हो सके है अक मैं उसने नू ले जाऊंगी, अक इस छोरी के कपड़े लेके आऊं हूँ, और मेरे पसंद आवे ना आवे, तू मेरे गैल ही चाल, बस 1 मिनट में आवांगे और जावांगे, जब तक मैं माँ ने बिठा जाऊंगी इसके धोरे। ना, चाहे तू मेरा नाम ले दिए, उसके आगे मैं भी राजी बोल पड़ूंगी। हाँ, कोई बात कोनी भाई, हम तेरे गैल खड़े हाँ, हम राजी हाँ इब। हाँ। है ना? तो ना, नू तो मेरे हिसाब तै शक हो जाएगा, तू उसने इस हिसाब की बात कहिए, अक है ना, इतने 100 इतना आ लेंगे। हाँ। ठीक सै। बस तू यो काम कर दे सुनीता, जब हमारे घर का यो काळ धुवेगा, तन्ने नी बेरा कितना बड़ा कलंक लाग रहा है। राजी बोलना ना चाहूँ थी, पर के करूँ? मजबूरी है, बोलना पड़ेगा। तू सही। के करां, हम भी तो फंस रहे हैं इस घर में, हम भी तो जीना है। काल ने तेरे भतीजा भतीजी होवेंगे, जब तू न्यू बता, क्यूकर समाज ने मुंह दिखावेंगे, हैं? क्यूकर वे उसने अपनी भाण कहेंगे? के बेरा किसका क्यूकर के गंदा खून सै, इतनी अच्छी होंदी तो कौन छोड़ के जावे उसने? फिर यो वही बात है, घर, जमीन, सब कुछ आधा जाओगा उसका। बिराना को है, कौन सा अपना खून है वो, जो अपना मानांगे उसने? इनकी और कदर घट जाएगी उसका आए बाद। घटी पड़ी सै बात है। और हम तो जीजी न्यू कोन्या अपना हिस्सा आधा बटण देवां, उसका काम तमाम करे देंगे, निपटाए देंगे, बस तू साथ दे दी। बस मैं तेरे गैल खड़ी हूँ तो। ठीक सै। फिर जाऊँ के मैं उसके धोरे? हाँ। एक दो बार राजी बोलना पड़ेगा, पहली बार राजी बोली ना तो शक हो जाएगा खामखा उसने। कर ले डिस्कस। चल ठीक सै। उठ गई, दूध भी पी लिया मेरे लाडो ने। ओए ले, ओए ले। न्यू कर, थोड़ा सपरा और प्या दे इसने, दूध तो पी लिया। के बोलण लग रही है माँ? कम तै कम नू देख ले, बालक है या। बालक सै जिब्बे कहूँ। तो आई है उस दिन का रोना पड़ रहा है सारे कुणबे के। इन्हें परे पटक दे खाट पे। क्यों? और काम कर लिया कर। काम करके बैठी हूँ, और पटक दे के होया करे? वो भांडे पड़े रसोई में एक तांसला। हाँ तो मांज लेगी रेखा, भांडे पड़े तो मांज दिए थे मैंने तड़के ही। किमे घणी नहीं बोला है? तो घणी बोलण वाली कौन सी बात है? तुम जो जी में आवै वो बोलण लाग जाओ, अपना बोले और ना दिखता तुमने। सही कहूँ मैं। तुम सही कहो। म्हारी कोनी आ। मेरी सै पर या। तू किसकी है रे? तू किसकी है? बोलिए। मन्ने भी ना मानते तुम तो अपना। माँ, के बात होगी? क्यों छो मारी है? नू कह फेंक दे इन्हें ठा के ने। एक काम कोनी कर दिया। ए माँ, रोले ना करा, काम मैं कर लूंगी। रहण दे, इतनी लड़ाई ना घर में अच्छी कोना होती। के बोलण आई तू? माँ, मैं सही बोलण लाग रही हूँ। भाभी, कोई बात ना, काम मैं कर रही हूँ। तू काम मैं करके बैठी हूँ सुनीता, काम तो ना घटते। ए, मैंने को भांडे पड़े तेरे क्या के काम करके। ए माँ, बस बदक जागी यार, रोण लाग जागी, लाग रही रुक्के मारने। ए माँ, रुक जा तू, तन्ने काम बड़ा चाहिए ना, काम मैं कर दूंगी। इस पर चिल्लाण की कोई जरूरत ना है। या भी तो समझ गई माँ। छोरी ने ले दी दिया। या समझ गई होगी, पर मैं ना समझी। माँ, एक बात बता। अरे मन्ने समझणा भी कोनी। तो मत समझ माँ, तन्ने नहीं अपनाणी ना मत अपनावे, पर नू दुत्कारे मत इसने, नू गाली मत देवे। मेरी आंख्यां के ना लिया कर इन्ने। चुप हो जा, के करके मानेगी? मान जा इबे। अच्छा, इसकी खातर हम लिकड़ जावां घर तै? मैं लिकड़न की थोड़ी कहूँ माँ। आई हाड़े। मैं चली जाऊंगी उठ के। तेरे तै पहले आई हूँ मैं 20 साल। भाभी, कला मत फड़ी। कोई बात कोनी, काम मैं कर दूंगी। तुम मन्ने ओली सोली बोल लो, मैं किम्मे कोनी कहूँ। कोई बात। मेरी छोरी तै क्यों बोलण लाग रहे हो? ओ मेरी छोरी, मेरी छोरी। सै मेरी। मैं बेरा पाटे तेरी छोरी। माँ। सारा गाम लाडू बांटू है। माँ चुप ना हो है भाई, कितने बार समझा। मन्ने अच्छी लागदी हो, मन्ने अच्छी लागे है, मन्ने तो अच्छी लागे है। हाँ तो कर ले काम। तेरे बेटा ने अपना ली, बाबू ने अपना ली, तन्ने क्या दिक्कत हो रही है? अरे ये तो देखिए, सुनीता ने भी अपना ली। हाँ, अपना लेगी। गोदी ले ले, गोद ले ले। समझ गई माँ। एक और हो जाएगी। समझ गई, तू भी समझ जा। सुनीता। हाँ भाभी। अच्छा लाग्या मन्ने नू देख के ना। तू मेरे कानी बोली है, माँ ने समझाण लाग रही थी। भाभी। चलो, पानी। भाभी। हाँ। वो मैं नू कहूँ थी, मेरे गैल दुकान में चाल पड़ो ना। क्या हो गया? वो तो क्या था, वो बेबे के सेट लेके आणे हैं ना। अच्छा, तो सुनीता कोई बात कोनी, तू चली जा, जोन से ले आओगी प्यार प्रेम तै, वे पहरा दूंगी मैं तो। भाभी, मेरा पसंद कोना आते, आप चाल पड़ो ना, अपनी पसंद की ले आइयो। बेरा के है, वा इब्बे सोई है, अर मैं नू सोचूं इतना थोड़ा ना घर का काम डिगा लूं, इब उसने सुत्ती ने छोड़ कर क्यूकर जाऊंगी? भाभी, इब तो बेबे सोण लाग रही है, देर कोन लगाऊं, 5 मिनट में आ लेंगे और चली भी जावांगे। 5 मिनट क्यूकर आ लेंगे, अड्डा पर दुकान सै। अड्डा पर कोना, या सारा या ताई ने कर राखी है, इतने सुथरे सुथरे सेट लेके आ रही है। सेट भी ले आई है? और? सूट सूट रखा करती। ना, सेट भी ले आई, माँ तै पूछी थी मन्ने, नू तेरी ताई धोरे ले आई है। चल ना भाभी, कोई सी ने कह आऊं के संभाल देगी। वो मन्ने उस तै रेखा भाभी तै कह दी थी, नू बोली देख लूंगी, कोई ना रोवेगी तो मैं ले लूंगी। तन्ने बेरा तो है, रेखा कितनी संभाले है। भाभी। हैं, पाछे तू उठ गई ना, रोवेगी सुनीता, जा म्हारे कहूँ, चली जा ना बे एकली। भाभी चाल पड़ो ना, इतनी प्यार तै कहण लाग रही हूँ। अरे इतनी बुरी भी ना है रेखा भाभी, अच्छी है वो, मेरे आगे कहवै थी, बस मैं तो लोग दिखाऊ कहूँ हूँ, मन्ने अच्छी बहुत लागे है छोरी। अच्छा? हाँ। चलो धीरे धीरे ना सबका मन पसीज जाएगा। बस ये तो माँ माँ की ओर ढील रहेगी। बस तू देर ना लगा, ये मन्ने सुथरे सुथरे ना फिरोक दिवा ला बेबे के। अच्छा, चल। चल आ जा। फटी रांद, ये कर दे इसका काम तमाम। माँ! माँ! रेखा, रेखा, ए रेखा, बैठी, के न्यू के कर थी? बेहोश है अभी कोई है। बैठी, बैठी हो। तन्ने मैं न्यू कहा देख के चाल्या कर। आ जा एक बार में। चल डॉक्टर के लिए चलूं मेरी बेटी। ओए माँ। फोन भी ना करया तेरी माँ ने गए पाछे। मेरे तो समझ में कोनी आया बाबू, एकदम के हो गया, कित गायब हो गए? जब न्यू बेरा हो ना बाबू, इस अस्पताल में लेके जा रही है, तो आप ते भी चले जावां। ये नाम तो ना बताया। नाम न्यू तमने को नाम, मैंने फोन कर नू भी कोनी कही, नू नू दिक्कत होगी, या तो ताई ने जिक्रा कर दिया जब बेरा पट्या है। ना कर पाई होगी भाई। इसी के तावळ हुई? बेरा। दर्द हो गया होगा। आगी मेरी माँ तो। माँ। के हो गया? ठीक है भाभी। डॉक्टर ने दो बहू ने। बैठ जा। माँ, के बताया डॉक्टर ने? ए, सांस भी लेण देगी? के बताणा था? जिस खुशी के मारे बैठ जा बेटी, बैठ जा। थे, वा खोस ली भगवान ने, और के। मतलब? मतलब? ठोकर लागे दे बड़ी, बेरा कोनी क्या में ठोकर लागी सै। और डॉक्टर के लेगी इतना, बस के बताऊं। और डॉक्टर ने न्यू कही है, ये सारे इतने टेस्ट करे हैं, अक कदे माँ ना बन सके। हे राम, ये लिख राखी है परमात्मा ने म्हारे भाग में। बस। बाबू, कति सही लिख राखी है। क्यों है? कर्मा का फल तो मिलेगा। इसमें बेटा कर्मा का फल के हो था? इस चीज से तो हम पहले ही दुखी थे और तेरे गैल भी वाए चीज होगी। बैठ जा आराम ते। बैठण जोगी सूं ए कोनी। रीना बेबे, हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। के कहण लग रही? सारा कसूर मेरा है। भगवान ने कती सही न्याय करया से। बेटी, तू कहना के चाहो से? बेरा ना गोल गोल घुमा री से हमने। बाबू, मैं उस छोरी ने मारण की कोशिश करूं थी और ठोकर लाग के पड़ गई। सही है, इसे लायक हो तम। कह्या करता ना माँ मैं, इस घर ने बचा ले, इस घर ने बचा ले, पर माँ की सुनेगी? जिसी माँ से उसी या बहू कर ली और उसा ही वो कर राख्या शेर। बेटा, मैं माँ हूँ, मन्ने हजार गाल देगी इस बहू तई, हजार गाल देगी उस छोरी तई, पर मैं हत्यारण कोनी। हत्यारण कोनी माँ, तो कम से कम इसके लक्षण तो देख ले। इन्हें नू सोचनी चाहिए, वा किसी और की थोड़ी सै, सै तो थारे घर की। जै तू किसे ढंग की होती ना, किसे दीन की होती, तो आज घर का यो हाल नहीं होता, या बहू इसी नहीं होती। बता माई, के करेगी तू? दूसरा ब्याह करवा देगी के तेरे छोरे का? बालक ते इसके भी ना होए। मैं भी बांझ सूं, औरत तो मैं भी ना जाम सकती, ना ही ब्याह जाम सकती। के करेगी तू? बता। हाँ बेटी, बता। तम तो दोनों सासू बहू गैल लागी रहा करती, हाँ? ना। इब बता दे। ना बेबे, मेरे कती बढ़िया समझ में आ गई अक एक बांझ का दर्द के होवे। खो के ना समझ में आया तेरे? अरे बिना खोए रुक्के मार मार के कह्या करती रे, लहू की बूंद से, छोरी से या। हैं? पापी तो वे आदमी थे जिन्हें जन्म देके ना लावारिस की ढाल छोड़ दी। अरे तम भी उन्हें वर्गे हो गए। तम में के कमी छोड़ दी? मारण चाल पड़े आज उसने। हाथ भी कोनी कांपे, मेरे तो या कोनी समझ में आवे। अरे थारे औलाद होती, जब उसके घर कोई यो काम करता, तो के बीतती थारे ऊपर है? बेटी, कुछ ना बेटा, इब तो एक के फैसला से बेटा, तू, मैं और विक्की अपनी पोती ने लेके परे ने रहण लाग जांगे। इन्ने रहण दो आड़े। सही कहा बाबू। ना बाबू, कोई किते ना जावे। जे काढो हो तो मन्ने काढो, मैं कोनी इस घर के लायक। ए, थारे पे यकीन क्यूकर करां? तुम काल ने फेर मारण चाल पड़ोगे। तमने वो छोरी से है ना, तो एक काम करो, रुको एक मिनट। इब या के करेगी? नई चीज करण खातर तैयार रहे, एक मिनट रुको। शर्म तो आओ कोनी थोड़ी बहुत, धर के आँखां पै आंसू। सारे नाश की जड़ या कलिहारी से, बहुत समझाई। ठीक से बाबू, चलो, चलांगे। मार दो इन्हें जी तै। तेरा दिमाग खराब से के? मार दे इन्हें जी तै, उरन दे छोरी ने। तो नो शांति पड़ती होगी इनके। पड़ती होगी शांति। आज में ठंडक पड़ जाएगी। मार दो मेरी छोरी ने। बस बेबे, मेरे ते तो भगवान ने बड़ी सजा दे दी, मन्ने माफ कर दो। बेटी, सब तै बड़ी कसूरवार मैं हूँ, पर मन्ने सौ बुरी लागती हो तू भी अर या छोरी भी, पर मन्ने मारण की कोशिश ना करी। यो तो पीछे का प्लान था, मेरा कोई हाथ ना था। मैं तो बाहर था, जदी अभी पड़ी कर रहा होती, मैं तो ठा के डॉक्टर के ले गया हूँ। हो सके तो मन्ने माफ कर दिए, किते न किते मेरा कसूर है इसने सह देने में भी। बेटी रीना, कर दे माफ बेटी, इनकी करे की सजा तो इनते परमात्मा ने दे दी। क्यूकर माफ कर दूं बाबू? भूल गए उन दिनां ने ये, जब मेरे ताने मारे करते, मन्ने बांझ कहा करते, और जब भगवान ने मेरी सुनी। कोई बात कोनी, गलती इंसान ते होया करे, बार बार एक बात नहीं कहा करे। और मेरी बात सुने, माफ करण आला तो बड़ा दुनिया में कोई नहीं है, तै माफ करेगी ना, उसमें तै नीची कोनी होवे। आए, ए न्यू बता बेटी, जब तू भी नाले पैड़े ठा लेगी, तो इन में अर तेरे में फर्क के रह जाएगा? बाबू, माँ हूँ एक, मेरे बालक ऊपर आ जाण की बात थी। बाबू, क्यूकर माफ कर दूँ, तो बता दे। काल ने के और कहीं इस तरह की ना सोचेंगी, के भरोसा है? अरे जागो राखे सा, या मार सके ना कोई, चिंता क्यों कर रही है? भगवान तेरे साथ से, कुछ कोनी हो इसके। बेटा, एक बार मैं अपनी पोती ने गोदी लेना चाहूँ। दे दे भाई, दे दे। एक तो या है पोती माँ, अर यो है पोता, यो है सब वंश इस घर का। सही कहा बेटी, ये अपनी पोती का धूमधाम से छोड़न करूँगा।